जी बिल्कुलु इरिगेशन सब डिवीज़न नवकोट मां निकिरंदड़ शाख ढोरो माइनर डिपलो माइनर सेड़ी माइनर लंजा माइनर जे में पाणी जे शदीद बोरान ऐं पाणी खोट मुंड ते थींदड़ इरीगेशन अमले जी मिली भॻत सां पाणी चोरी ख़िलाफ़ु पुछड़ी आबादगारनि पारां ॿावीह मेल मोरी ते मेन रोड मिठी ऐं नवकोट मेन रोड ते एतिजाज दरणो हणी मुज़ारो कयो वियो आहे में मौजूदु आहियूं अचो त आबादगार सां ॻाल्हाईंदासीं शाख में हींअर पाणी जी खोट आहे असांखे शाख में पाणी जो मुकमल गेज न आहे उन गेज जे करे हेठि तेल आबादगार परेशान आहिनि जेके अॻे वीचारा टीह साल अॻु में परेशान हुआ उहे मंसूर मेमण जे अचण खां पोइ हिते उन्हनि वारी साॻी माण्हुनि में ख़ुशहाली पैदा थई ऐं उन्हनि में हिकिड़ी उमेद ज

नारा कैनाल डायरेक्टर मंसूर मेमण ज बदली इंजीनियर फेरोज़ डोमकी मुकिरी का पानी है जो अनलभ थे फसु लखें रुपये की लागत का पौखल फसल वो मुकमल सड़ी तबाह रहा है वसवार का मुतालबो किया है इरिगेसन सब डिविजन नवकोर में आयल अमलो मुकर कर पानी पूछने पुजाए वे आबादगार मुआशी कतर का बची सी